टिंग टोंग, टिंग टोंग, टिंग टोंग। पिलिलिक, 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 पिलिलिक। हेलो! पुरुक। हेलो! हाँ, हेलो! हाँ, बिजली मिस्त्री बोलत हो का जी? अच्छा, कोपरा सब स्टेशन से? हाव, हाव। वाह, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। अरे, काबर जी? अरे, बहुत अच्छा लाइन देव भाई आप मन, हाँ। अरे, वो हमर कामेच हे रे भैया, लाइन देना। अइसे? त जी, ओकरे सेती त हमला सरकार रखे हे जी। लेकिन एक काम में आपके बेटी भी बहुत मदद करत हे भाई। अरे, हमर बेटी मदद करत हे? हाँ। कइसे जी? वो तबाही लाइन देवत हे। रे, कोन हस रे? ए, कुछ भी नंबर से फोन लगा देथे। ए, बेटी माई लाइन देथे कथे। अरे, मिल ले ले रे बेटा, कोपरा कब सब स्टेशन में तोला उल्टा नी लटकाहूं त मोर नाम बिजली मिस्त्री नहीं रे। या, जय राम, जय राम। काकर बर भड़कत हस भैया? अरे देख ना यार। हाँ। अरे कुछ भी नंबर से फोन कर देथे। अच्छा। अउ कुछ भी बोलथे भाई। अरे। भाई हम लाइन दे के हमर काम हे। हाँ। त हमर बेटी लाइन देथे कथे। अरे कोन रे? साले झूठ लबारी बिल्कुल नहीं जानो, काकरो मुंह में सच्चाई ऐसे बोलना चाहिए का? ले मना कर देंव, नहीं बोले अब। नहीं बोले? हाँ, नहीं बोले, नहीं बोले। तोरे आवाज कस लागिस रे? नहीं, वो इसने कभी कभी भुनभुनाथे मुंह कान में। आओ। हाँ। का हाल चाल? बस वही हड्डी, वही खाल। अरे? हाँ, कोई तब्दीली नहीं है, वैसे स्ट्रांग। अच्छा? हाँ। अउ कइसे तब बर बिहाव होगे जी? त तोला देखत रहूं रे, उमर होगे, जवान होगे, काट डरे रे। अरे? हाँ? ए, हमला पूछबे नहीं करे भाई। अरे पूछे रहेंव रे बाबू, वो कार्ड वापस आगे मोर कर, कबूल नहीं करता कथे। अरे भाई, कार्ड ल भेजबे त मैं कइसे कबूल नहीं करहूं जी? अरे ते ईंटा भट्ठा म कमाय ल गे रहेस का रे? अच्छा, तभे कबूल नहीं होइस रे। हाँ, दरअसल में का हे, कोरोना काल चलत रहिस हे। हाँ, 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 हाँ। 20 झन एलाव रहिस, ते पाय के भी महूं कंजूसी कर देंव भाई थोड़ा सा रे। अच्छा। हाँ, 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 हाँ। बाकी ठीक हे। बर बिहाव होगे। हाँ। तब भौजी ल कोन गांव लाहस जी? अरे भौजी ल कहेस रे? हाँ। एक नंबर गांव। अरे कोन गांव रे? अरे मालगांव। अरे दादा रे, मालगांव। तब जी। तो वो तो भौजी एकदम सनान होही रे। अरे मत पूछ, हम लट्टू नहीं लगान भाई, उही बुंगुर बुंगुर बरत रथे हमर घर में। अरे दादा रे। हाँ। त ते भौजी ल मालगांव लाने हा। हाँ, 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 त हाँ। भौजी के नाम तो एकदम गजब के होही भाई। अरे एकदम जबरदस्त भाई। का नाम रे? श्रीमती बिलई बाई। अरे दादा रे, बिलई बाई। हाँ। भौजी लाहे ते मालगांव ले। हाँ। अउ नाम बिलई बाई। हाँ। त तोला त भारी मुश्किल हो जात होही भाई। अरे भारी मुश्किल भाई, काय करबे? परन दिन हमर घर के रोटी ल धर के कुकुर भागत रिसे। अच्छा। तो एला भका भक दे दिस। कइसे? बाद में गांव में अफवाह फैल गे, बिलई कुकुर ला मार दिस कहिके रे। अरे। हाँ, बाद में मैं बइसका म बताओं, हमर घर के बिलई हरे, अइसे कहिके। तब मान लो जाए। हाँ। ते कोनो भौजी ल मार देबे। अच्छा। तब वो अफवाह फैल जाही बइहा। कइसे रे? कुकुर बिलई ल मार दिस कहिके। त मैं तोला कुकुर दिखथों रे? कुत्ता से कम भी नहीं दिखस। चल बे, साले रात किन दिखथन ते दिखथन, दिन मान थोड़े दिखथन। त कह जी, हाँ। बर बिहाव होगे। हाँ। हैं? हाँ। त तोर के झन बाबू हे जी? मोर? हौ। मोर दू झन बाबू हे जी। दू झन बाबू हे? हौ। त ते काकर डहन के हरस जी? मैं, कइसे बात करथस ते? हैं? बाबू मतलब लइका। अच्छा। दुनिया में का हे, चार प्रकार के बाबू पाए जाथे। एक छोटे छोटे लइका वाला बाबू, दूसरा अपन खुद के पिताजी वाला बाबू, तीसरा जो बइठथे नहीं रे ऑफिस मन में रे, अच्छा। हाँ, वो वाला बाबू, अउ चौथा वो वाला रे, मिले बाबू ने थाना थाया क्या वाला बाबू रे। हाँ। ऐसे चार प्रकार के बाबू पाए जाथे, ओमे दू बाबू मोर पास पाए जाथे रे। अरे? हाँ। त कह जी, हाँ। लोग लइका घलो होगे। हाँ। त ओकर नाम वाम कुछु धरे हस कि बेनाम हे जी? वाह, लइका रही त नाम नहीं रही जी, नाम रखेंव। बड़े के नाम गोला। अरे? अउ छोटे के नाम बारूद। अरे ददा रे। हाँ। हमर गांव देहात में हाँ। समारू, बुधारू, मंगलू, ये सब नाम रथे। अच्छा। ते कहाँ गोला बारूद नाम धर दे हस यार? अरे का बताओं भाई, मैं तो सगा मोसोदर से परेशान रहेंव। भारी सगा सोदर आय हमर घर। अच्छा। मैं नाम अइसने रख देंव। ओकर बाद जब सगा आथे घर में, मैं कथों गोला बारूद को निकालो इनके लिए कथों, सगा उही कर ले फरार। अरे ददा रे। ये फायदा होइस भाई मोला। तब भैया, हाँ। ते लइका मन के नाम ला गोला बारूद धरे हस। हाँ, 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 हाँ। मान लो जाए ते कपड़ा दुकान में जाबे तभो लफड़ा हो जाही भैया। अरे कैसे रे? हैं? कैसे? ते कबे गोला बारूद के लिए चड्डी दिखाओ कि वो दुकान वाला हड़बड़ा जाही जी। हाँ, पूरा बेहोश हो जाही बे। बड़ा मुश्किल से गुजारा करत भाई, काय करबे? अउ हमर घर बाई के बारे में का बताओं भैया? अरे कैसे रे? मैं भारी परेशान होकर अरे कैसे? अरे वो दिन अनजान नंबर से फोन आगे भाई। अच्छा? हाँ, टिड़िंग, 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 टिड़िंग। हेलो, कथे, मैं केहों, हेलो, क्या आप शादीशुदा है? मैं केहों, नहीं, आप कौन? तोर बाई, कथे। अच्छा। मैं केहों, मैं मजाक करत रहेंव, केहों, ता तोर सन मजाक करहूं, कथे। आधा घंटा बाद फेर फोन आगे, टिड़िंग, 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 हेलो, कथे, मैं केहों, हेलो, क्या आप शादीशुदा है? मैं केहों, हाँ, आप कौन? तोर गर्लफ्रेंड, कथे। मैं हा बाई के डर में बोल परेंव, कथों, तोर बाईच बोलत हों, कथे। आ तोर आरती उतारहूं स्पेशल तरीका से, कथे। ऐसे टाइप के परेशानी से गुजरत भाई। अच्छा। ओकर लंबाई गुनी चौड़ाई बराबर, का बोलबे भैया, खतरनाक मोटी। अरे ददा रे, कितना रे? गाना ओकरे बर बोले हे बे। कौन से गाना रे? ए, फूल मोटी, फूल मोटी तोला कैसे लागथे? अच्छा। फूल मोटी, फूल मोटी तोला कैसे लागथे? का बताओं जोड़ी मोरे चाबरी चाबाथे, कथे। अच्छा। हाँ, ओकरे बर बने हे गाना, ऊपर से वहू गाना गात रथे। का गाना रे? अरे पतली कमर मेरी हाय, हाय, हाय। और तिरछी नजर मेरी हाय, हाय, हाय। ए पतली कमर मेरी हाय, हाय, हाय। तिरछी नजर मेरी हाय, हाय, हाय। मैं केहों एती आ वो, ऐ साले कमर तोर कमरा बन गे हे। हैं? ऊपर से साले आँखी दोनों एक दूसरा से नहीं मिल सकत हे, का मिलाबे? अइसन टाइप के परेशानी से गुजरत भाई। अरे दादा रे, हाँ। आज नहीं रे, हाँ। कोपरा म कबड्डी होत रहिस भाई। हाँ, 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 होत रहिस, सुने महूं हा। वो मोर पुराना सेटिंग कबड्डी खेले ला आय रहिस भाई। मैदान में रे। अरे। बने लागथे मोला इसने वाला। ओ, दुरिहा ल मोला देख डरिस दादा। अरे बाप रे। हम महूं देखेंव रे। अरे दादा। मोला देखिस तहन मुच ले मुस्काइस भाई। महूं मुस्काएंव रे। हाँ, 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 हाँ। दू कदम ओ रेंगिस। अच्छा, अच्छा, अच्छा। दू कदम मैं रेंगेंव। क्या बात, क्या बात। पच ले कूद के ओकर आघू म चल देंव भैया। हाँ, तहाँ का होइस रे? खब ले ओकर घर वाला आगे। हाँ, ये कौन है? अइसे किहिस। काय केहेस रे? ये कथे, नान नान नोनी बाबू के ओकर ममा ए किहिस। ले देख, 200 रुपया ल धरे रहेन, हाँ, हाँ, 100-100 रुपया भांची भांचा ल धराय ल पर। हाँ, हाँ, मामू बनाया, मामू बनाया आपको। आजकल इही चलत भाई, खतरा महसूस होथे तहन ममा बना। मोर किस्मत में मोहब्बतीच नहीं है भैया। हाँ। टोटल मामू है। ऐसे का? हाँ। हाँ, ठीक है, मामू बन के रहे रहते हैं। तोर सर्दी खांसी ठीक होइस भाई? अरे, गे रहेंव यार, डॉक्टर कर गे रहेंव। हाँ, हाँ, हाँ। डॉक्टर किहिस भाप लेना, भाप अइसे कहिके। हाँ, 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 हाँ। अउ मैं भोरहा म हाफ सुन डरेंव भाई। हाफ सुन परे? हाँ, एक हफ्ता ल हाफ हाफ मारेंव। अच्छा, अच्छा। सर्दी खांसी बिल्कुल माड़ गे भाई, अब एकदम फुल लेवत हंव। साले, इसने करबे तोर किडनी खराब हो जाही, मर जाबे तेहा। हैं? अरे, एकरे चक्कर में हमन पाउनका ला बासिंग भेजेन। हैं? त तभो ल ते पियत हस फुल, त ते मरबे त बांचबे रे। त उही में त बने होइस भैया। वाह, हमरो पुराना सेटिंग मिल गे बे परन। या। कदे वाले हे रे? हैं? कदे हे रे? ए, पाउनका मड़ई में बे। अच्छा। अरे, उहू वाला रे, सातवीं से आठवीं रे। अच्छा। हाँ, हाँ, मिल गे। महूं अँखिया देंव, चल अइसे कहिके। अच्छा। हाँ, संगसी म आगे। अरे। अउ जइसे प्यार के गोठ बात चालू करेन, ओकर कका आगे बे। ये दादा। हाँ, टांगिया ल धरिस फाट ले। अरे बाप रे, तोर मुड़ी दू फांकी रे। नहीं बे, हेलमेट पहिने रहेंव। का हे, आजकल आदमी मन फरफटी म जाथे, हेलमेट ल बिल्कुल नहीं पहिने। पहिनथे त पइसा बचाए बर। अच्छा। हैं? मैं केहेंव जब मारपीट में बांच गेंव दादा, त फरफटी म जाहूं त कतका बांचहूं। एकर से संदेश भी बनथे कि बिल्कुल हेलमेट पहिन के चलना चाहिए रे। सही बात है। हाँ, ऐसा टाइप के सिचुएशन से फॉलो करना चाहिए। अरे, मैं तो स्कूल चल देंव रे भैया। स्कूल चल दे? हाँ। अरे। अरे, मोला गुरुजी पूछ दिस जी। हाँ, का पूछिस? मैडम हवे। हाँ, मैडम हरे? हाँ। हाँ, का पूछिस? हाँ, एक तरफा प्यार के मोहब्बत गाना के माध्यम से बताओ, अइसे किहिस। एक तरफा प्यार को? हाँ। गाना के माध्यम? बहुत सट ले बता देंव भैया। अरे, कइसे कहे रे? अरे देई दे वो मोला दे दे मया, मांगत हंव मंगनी मा। देई दे वो मोला दे दे मया, मांगत हंव मंगनी मा। नइ देबे ते पउले दुहूं तोर गोड़े ला टंगली मा। मैडम अभी तक ले कोमा म हे भैया, राजिम नइ पहुंच सकत हे। ते साले काकरो गोड़ हाथ ला टंगली वंगली में काटबे पौलबे त वो तोर सन प्यार करही रे। अइसने टाइप के मत करे कर भइया, बिचक बुचका जाही। एक तो हमर गांव चंपू लाल इसने बिचारा परेशान हे। अरे कइसे रे? अरे चंपू बिचारा अच्छा आदमी जी हमर गांव के। अच्छा। पान ठेला चलाथे। हाँ। आदत व्यवहार के भी बढ़िया लइका हे। अच्छा। हाँ, खाता पीता घर के लइका हे। अरे। बस थोड़ा सा कमजोर हे भइया, दुबला पतला हे। अरे कतेक दुबला पतला जी? इतना दुबला पतला, ओकर जांग ह नहीं रे। हाँ, हाँ। हाथ अतना मोटा हे बे। अरे ददा रे। अउ ओकर हाथ ह नहीं रे। हाँ, हाँ। अंगरी अतना मोटा हे बे। अरे। ऊपर से ओमे सूजन रथे। अरे बाप। लड़की मन बिचक जाथे। अच्छा। हाँ। त का जी? हाँ। ओ निचट संडेवा काड़ी कस हे। हाँ। त कोन लड़की पसंद करही यार? हाँ, बिल्कुल मासे नहीं हे कि बिचक जाथे भइया। हाँ, अइसन टाइप के भी पतला दुबला होना ठीक नहीं हे। अरे वो दिन तो नहीं। हाँ। मोर बाई सन झगरा हो गे हूँ यार। काबर रे? बाते बात में झगरा हो गे हूँ भइया। अरे। मोर दिमाग खराब हो गे। हाँ। हव, मोर बाई किहिस ते जानवर अस किहिस। अरे बाप रे। मोर दिमाग खराब हो गे, दू तीन थपरा। दिस का रे तोला? अबे, मोला दे दिस ओहा। मैं केहेंव, हाँ। हाँ, मैं जानवर हरों केहेंव। हाँ। कइसे? त तोर तो पूछी नहीं हे रे। हैं? पूछे के जरूरत नहीं हे बे। हाँ। मैं केहेंव मोर बाई ल ते मोर जान, हाँ। मैं तोर वर, हव मैं जानवर केहेंव। या। त जी। बढ़िया बोलेस, एक नंबर के। मोर बाई किहिस ते कलेक्टर बनबे किहिस। तोला? हव। अरे बाप। सही में कलेक्टर बन गेंव भइया। कसम? हव। अरे कइसे, त हम तो जानन नहीं जी। हैं? ये दे बे कोपरा में पोस्टिंग होय हे रे। अरे? त कल के एक्टर, कलेक्टर, ये दे कर के एक्टिंग करत हंव। हाँ। तब उहित कलेक्टर हे का, साहबेच बनही तिही ल कलेक्टर कबे। बात ला घुमा घुमा के बोलथस ते समझ नहीं आय मोला। त वाह, वो दिन तो कवि सम्मेलन में चल देंव बे। अरे कवि सम्मेलन में? हाँ। कइसे रे? कवि सम्मेलन में मोला बला दिस। अच्छा। देखिस, सब भारी हाँसत रहेंव, ताली बजात रहेंव, आपके सामने गाना सुनाएगा, अइसे कि मोला अरे वाह, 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 वाह। अब मैं कभू कवि सम्मेलन में गे नहीं रहेंव ददा। अच्छा। अब आघू में खड़े कर दिस, मैं एक ला सुने रहेंव मीर अली मीर के ला। अच्छा। ये नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। ये वाला सुने रहेंव। अच्छा। अब मैं ओला त नी मार सकों, ओकर कविता हे। मैं अपन पंछा ऊपर गाना लिख देंव भाई। अरे कइसे रे? ये कंदा जही का रे, कंदा जही का रे, कंदा जही का। मोरे छोटे से पंछा भारी बिसायों, पंछा के आँची फुंदरा गथायों, माटी मा गिर के सना जही का। ये कंदा जही का रे, कंदा जही का रे, कंदा जही का। होते बिहनिया पंछा ला धर के, तरिया मा कूदेंव साबुन चुपर के, अउ साबुन के गेजरा ला पसर में फूकेंव, लागिस गर्मी तब पंछा मा धुकेंव। अउ जेठ के गर्मी में ये मोरे पंछा रना जही का। ये कंदा जही का रे, कंदा जही का रे, कंदा जही का। अरे शादी बिहाव म अचरा बंधा ले, बधे मिंदानी त पागा बंधा ले, अउ पंखा के छोर ला फांसी में बारेंव, अउ लइका ह इसने म छंदा जही का। ये कंदा जही का रे, कंदा जही का रे, कंदा जही का। भारी ताली परिस, इहाँ भले नहीं परत हे। अच्छा। हाँ। मैं तोर कविता ल सुन के रे। अरे काय रे? हाँ, का होइस त? ए, मैं ह तुरंत कविता बना देंव भइया। मोर कविता सुन के? त रे। कइसे रे? ये गड़बड़ा जही का रे, गड़बड़ा जही का रे, गड़बड़ा जही का। अच्छा। मोर छोटे से सेटिंग, हाँ। नइ होहे डेटिंग। अरे। अइसने में वो ह हड़बड़ा जही का। ये गड़बड़ा जही का रे, गड़बड़ा जही का रे, गड़बड़ा जही का। मोर गाना ल सुनिस त ओहा डायरेक्टर साहब आगे बे। अरे डायरेक्टर साहब। हाँ। अरे ददा रे। तोला मैं फिलिम में काम दूहूँ कथे। अच्छा। मैं केहेंव बिल्कुल करहूँ। हाँ, हाँ। काय रोल करना हे कथे, तोतरा बन के गाना गाना हे कथे। अच्छा, तोतरा बन के रे। मैं हूँ फाट ले गाना लगाएंव। कइसे लगाएंव जानथस? का रे? अरे वाह, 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 क्या वाह, क्या एक नंबर सॉन्ग, वाह, बहुत बढ़िया भाई, वाह। सुनेच नहीं हे एक नंबर सॉन्ग। अरे सुन ले भइया, लगाएंव। वाह, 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 बेहतरीन, वाह, बहुत बेहतरीन सॉन्ग। साले तोर चक्कर में करंट में मर जा रहेतेंव अभी, हैं? अइसने सुन ले पहिली का बोलना चाहत आदमी, तेकर बाद तो बात कर। मैं डायरेक्टर साहब ला केहेंव डायरेक्ट तोतरा बन के गाना गाहूँ अउ तोतरा बन के गाना गाएंव। मैं गाना लगाएंव, दिल के तुकले तुकले कल के मूत मुता के चल दिए। अतकीच बोलेंव, आदमी मन भारी गुस्सा करे ल धर लिस, काबर रे? कइसे रे? हैं? आ तोतरा बन के गाएंव जी। हव, आदमी मन गुर्री गुर्री देखे ल धर लिस तहन। लेकिन तोतरा मन तो अइसनेच गाही भैया। अइसनेच गाही नहीं। अरे मोला कई ठो गाना मोन नहीं। हाँ। गाना तो हिट हे, हाँ। लेकिन फिट नहीं हे यार। गाना फिट नहीं हे? हव। कइसे रे? एक ठो गाना हे। हाँ। सुबह से लेकर शाम तक। क्या बात? शाम से लेकर रात तक। क्या बात? रात से लेकर सुबह तक, सुबह से सरी शाम तक मुझे प्यार करो। आहा। हाँ, मुझे प्यार करो। त का जी टूरा दिन अउ रात तोला प्यार करही, हाँ। त बाहिर बट्टा कतका बेर जाही? वो त गैस में फूल के मर जाही जी। त एला बताना चाहिए ना। अरे, कई ठन गाना तो जीवित रथे भाई। कइसे रे? वो झन टूरी तरिया पार में गात रहय। का गाय? मैं का करूं, मैं का करूं, मैं कहेंव ए टूरी एती आ, जब ते खुद नहीं जानत ते काकर अस, त हमन ठेका ले हन। जा अपन दई ददा ल पूछ ते काकर अस कहिके। अइसे गाना बनाथे। अच्छा। वो झन टूरा गात रहय, रात को आऊंगा मैं। अरे? मैं कहेंव काबर, दिन मा नहीं बने का कहेंव? हाँ। तुझे ले जाऊंगा मैं। हाँ, तोर बाप के मा ले जा। डिनर कराऊंगा। हाँ, वो भिखारी परे हे। ओतका म टूरी का कहत, मुचमुचात मुचमुचात, चोरी से आना, चुपके से जाना, अच्छी नहीं दिल्लगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करो। मैं कहेंव कस वो, रात दिन फरफटी में घूमत हो, आवत हो, जावत हो, का शादी करी? मौका देख के कल्टी मार दिस ओहा। समझ जा कहेंव, अइसे टाइप के गाना। वो एक ठन अउ गाना चलथे। कोन सा रे? चुके ना चुके, चुके ने आइटम, चुके ना चुके, चुके ने आइटम, साइड वाले बोले थम थम थम, रेडही टूरी चिटियहिन आइटम, रेडही टूरी चिटियहिन आइटम। मैं कहेंव कस रे बाबू, का बोलना चाहत हस तोर गाना के माध्यम से? त कथे किसी भी कीमत में लड़की नहीं चूकना चाहिए आइटम, हाँ कथे। अइसे गाना बनथे, ये गाना कोई स्वारथ हे? हैं? मैं तुमसे मिलने आई मंदिर जाने के बहाने। हाँ, वो बाहिर जाए के बहाना ला त मोदी खराब कर दिस ना। हैं? हम भूल गए रे हर बात, मगर तेरा प्यार नहीं भूले। काबर रे? डांड पड़िस ना 17,000। कहाँ ल भुलाही गा? हैं? हमर बबा धुआं छोड़थे बे। अरे धुआं छोड़थे? हाँ। अरे कइसे रे? बीड़ी पीथे बे। अरे बस। हाँ। अरे हमर बबा त अउ खतरनाक धुआं छोड़थे रे। अरे कइसे रे? हैं? मुरई खाथे ना बे। हाँ, त वो छोड़त होही भाई। हाँ। बड़े अच्छे लगते हैं वो भांटा, वो मिर्चा, वो मुरई। और? और ढुसू। आजकल मुरई ज्यादा निकलत हे, इसने सब। अरे ते जानत हस हमर घर कतका गाय बछरू। हाँ, त राउत के जात तो गाय बछरू त रहिबे करे जी। भाई। हाँ। अउ हमर दाई के नाम हे शारदा। शारदा दाई। अउ हमन प्रेम से ओला शारदे अइसे कथन। शारदे मैया। लेकिन हमर घर के बछरू मन इतना घेक्खर हे। अरे। बिना गाना सुने गोबर नी दे जी। अरे। हव। बड़ा विचित्र हे रे। त जी। हाँ। हाँ, सूत के उठिस हमर दाई हा। हाँ। अउ गोबर बीने बर गिस। हाँ। अउ हम गाना चलाएन। अरे का गाना रे? हैं? हे मैया शारदे, बछरू पूछी ल टार दे। हे मैया शारदे, बछरू पूछी ल टार दे। बिनती हमर हे बछरू, जय हो। बिनती हमर हे बछरू, दू चार चोंता डार दे। हे मैया शारदे, बछरू पूछी ल टार दे। ओ, इतना गोबर, इतना गोबर बइहा। हाँ, हाँ। अभी जो गोबर योजना चले हे नहीं, हाँ, हाँ। तेकर फुल फायदा हमन उठाए हन रे। अरे बाप रे। हाँ, हाँ। ओला सुन के नहीं छेरी मन भड़क गे। अरे छेरी मन काबर रे? हमरो गोबर ल लो। अरे। गायच के ल काबर लेथो कहिके। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ओला चेकिंग में भेजिस साहब मन ला। हाँ। गाय गोबर दिस, हाँ। ओ फट ले मार गे। हाँ। छेरी मन ला किहिस तुमन गोबर दो। हाँ। छेरी जइसे ही गोबर दिस, पूरा लेड़ी लेड़ी ढुल गे जी। अउ कितना सकेलही यार आदमी हा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, शासन किहिस, देखो भैया, तुम्हारा ये इसका गाय गोबर ठीक है, हाँ। तुम्हारा पूरा छेरी लेड़ी है, इधर उधर ढुल जाता है, हमको 2-2.5 किलोमीटर सकेलना पड़ता है। हाँ, हाँ। अइसे कहिके ना ओला रिजेक्ट कर दिस बे। अच्छा। हाँ। हमको भेड़ी नहीं मांगता, हमको गेड़ी नहीं मांगता, हमको और कोई बेड़ी नहीं मांगता। अरे तो क्या मांगता? छेरी लेड़ी। छेरी लेड़ी। हमको मांगता है छेरी लेड़ी। छेरी लेड़ी। खेत में डारो उसे घेरी बेरी। घेरी बेरी। होथे बने धान हा, धान हा, धान हा, ये छेरी लेड़ी। हमको मांगता है छेरी लेड़ी। खेत में डारो उसे घेरी बेरी। होथे बने धान हा, धान हा, धान हा, या। एक रापा छोला उसको खपट के मैं खन दूंगा। अच्छा। रापा कुदारी लाके उसको बिन के फटक मैं दूंगा। ओ। हमको पेड़ी नहीं मांगता, पचपेड़ी नहीं मांगता, हमको कोई पीपर छेड़ी नहीं मांगता। ए, तो क्या मांगता? ए, छेरी लेड़ी। छेरी लेड़ी। हमको मांगता है छेरी लेड़ी। छेरी लेड़ी। खेत में डारो उसे घेरी बेरी, होथे बने धान हा, धान हा, धान हा, ये। ओए, छेरी लेड़ी। हमको मांगता, अइसने गाना गाओ नहीं रे। हाँ, ताली नहीं परिस, लेकिन आदमी मन हाँसिस भर हे। अच्छा। अरे, का जी ऐसे, अरे, ये लाल लाल कइसे दिखथे रे? हैं? ये लाल लाल हा? हाँ। अबे साले, तोरे नाम से तो लाल लाल होहे रे। अरे, मोर नाम लेके? ता? कैसे जी? गाँव का काम कर रहे, इसका भारी तारीफ होत रही। अच्छा, हाँ, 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 हाँ। ओ बुधारू ओकर दाई खतम हो गे रिहिस भाई। हाँ, हाँ। हाँ, मैं गेंव मत रो बुधारू, मत रो भाई। हाँ, हाँ। ये एकरो दाई ए। हाँ। ये एकरो दाई ए। हाँ। ये एकरो दाई ए। हाँ। ये एकरो दाई ए, अउ ये मोरो दाई ए, ये मत रो भाई बुधारू, ऐसे केहेंव नहीं। हाँ, हाँ। पूरा गांव भर में एकदम मोर चर्चा होगे भाई। अरे महूँ तोर इही चर्चा सुन के चल देंव भाई, कल्लू पहलवान के ओकर डौकी खतम हो रहा है भाई। अच्छा। मैं तोर डायलॉग याद रिहिस, महूँ बोल देंव। कैसे रे? मत रो कल्लू, मत रो कल्लू। अच्छा। ते का सोचथस कल्लू, ये तोरे भर डौकी ए रे। वो एकरो डौकी ए, वो ओकरो डौकी ए, ए पूरा बेंजो पेटी वाला मन के डौकी ए, साथ में मोरो डौकी ए, को इतना मारिस भाई, इतना मारिस। दे दनादन दाय दाय मारे के पीटा, काय, काय, काला बताबे भाई, काय गलती करे हो रे? त ते काकरो बाई ला अपन बाई बताबे, गांव वाला के बाई बता, मार नी खाबे त तोर चुमा लिही जी। त तोरे हिसाब से चले हो बे। अरे, काय रे? ते के घाव दाढ़ी बनाथस रे? मैं हा? हाँ। अरे मैं तो तीन घाव बनाथों यार। अच्छा। त जी। कतका कतका बेर रे? है, सुबह, दोपहर, शाम। बस? बस। बस? बस। अरे हम तो कई खतरा दाढ़ी बनाथन। अरे कई खतरा रे? हाँ। अरे ददा रे, कल्लाय नहीं रे। अरे मैं 50 बार दाढ़ी बनाथों। अरे बाप रे, त कल्लाय नहीं जी। नहीं कल्लाय बे, हमन तो ठाकुर हरन ना। My name is चोखे, लइका सियान के चक चक रोके वाला हूँ बे। हाँ, तुँहर घर चाय कैसे बनाथे? चाय? हाँ। हमर घर के? हाँ। चाय का यार, हाँ। गैस ला चालू कर देथन, हाँ। कटौल मढ़ा देथन, हाँ। ए, बाकी सब दूध, पानी, हाँ। अउ चाय, शक्कर, पत्ती ल मढ़ा दे, डबका देथन रे भैया, बन गे चाय, बस। अरे, हमर घर चाय विचित्र बनथे बे। अरे, कैसे रे? हमर बबा नहीं, हाँ, हाँ। शक्कर ला खाथे गप ले। अच्छा। पानी ल पीथे गप ले। अरे। चाय पत्ती ल पीथे गप ले। अरे। दूध ला पी देथे गपाक ले। सीधा चूल्हा म जाके बैठ जथे चन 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 चन। अरे दादा रे। हाँ, उंहचे खदमुला खुदमुली एक नंबर के चाय बनथे। बाद में बरनाल लगा लगा घूमत रथे, अलग बात हे। अरे। ऐसन टाइप के भी हमर परिवार। अबे हमर खानदान के बारे में ते का जानबे रे? अरे कैसे रे? भारी खतरनाक भैया। अरे कैसे खतरनाक? हमर दादाजी अच्छा। इतना खतरनाक आदमी, हाँ? ओकर मुंह के सामने कोई बात नहीं कर सके। अरे। दाजी। अरे कैसे इतना खतरनाक रे? हाँ, ओकर मुंह के सामने कोई बात नहीं कर सके। काबर के ओकर मुंह बस्साथे ना। अच्छा। हाँ, वो दिन तो तीन ठन रेल ओकर ऊपर ले गुजर गे। अरे दादा रे, लोहा बाडी हे का रे? लोहा बाडी थोड़े रे। का रे? ब्रिज के नीचे में खड़े रहिस बे। वाह। हाँ, ओला कोई नजर उठा के नहीं देख सके बे। अरे दादा रे, इतना लंबा? नहीं बे, बठवा हे, बाखुल हे। त कहाँ देखही, ऊपर उठा, नीचे उठा के देखथे। मैं केहेंव टेपरी खेत ला मोर नाम में कर दे, अइसे केहेंव नहीं, भड़क गे। अरे। ए साले, मैं मर मर के कमाय हों, तोर नाम में करहूँ रे, अइसे कि नहीं? अच्छा। इतना मरे मारिस, घर छोड़ के भाग गे बे, ले देख वापस मैं आएंव। त घाव जइसे ही गाँव रखेंव, चबराहा कुकुर मिल गे। अरे। हाँ, खतरनाक चबराहा कुकुर निकले रहा भैया, 10 झन ला चाबे रहे, मोला चाबे बर कुदाइस, आ करके हाथ ला डार देंव। अरे दादा रे। अउ उलइस, अउ डाल देंव। अरे बाप रे। पूरा हाथ ला डाल देंव, ओ पर पूछी अमरा गे बे। या। अइसे धरेंव, सट ले पलटा देंव कुकुर ला। अरे दादा रे। पाटी गिर गे, ओला घिरिया के अइसे 3 दिन हो गे मैं धरे हूँ, अभी धरा हे। अरे। बाद में देखाहूँ तोला। त बस्साय नहीं रे। नहीं, मैं तो वहाँ डिओड्रेंट लगाथों ना। अरे, चल। मैं हा त एक झन मोटी टूरी लिही रे। हाँ। हाँ, फिल्म में काम करबे का, अइसे केहेंव बे। मोटी टूरी रे? हाँ। अच्छा। हाँ, घोस घोस ले मोटाय रहे वाला जी। अरे का रे? हाँ। तेरी फिगर भैंसी रे ऐसी, तेरी ऐसी की तैसी। अइसे टाइप के मोटी रहिस का रे? हाँ। हाँ, त का होइस? भयंकर मोटी रहिस हे। हाँ, हाँ। मैं केहेंव मोर फिल्म में काम करबे का? हाँ। ओ कथे, "हव," अइसे किहिस। तहां कइसे? फिल्म के नाम ला बता किहिस रे। हाँ। मैं केहों तरिया पार में चलो शूटिंग में, हाँ। आपको धीरे धीरे तरिया में उतरना है, अइसे केहों। हाँ, हाँ। ले गेंव रे शूटिंग में। हाँ, हाँ। एक पचरी उतरिस, हाँ। बता तोर फिल्म के का नाम हे किहिस। हाँ, हाँ। हाँ, मैं केहों, अरे थोड़ा और उतरो ना भाई। हाँ। हाँ, धीरे धीरे फेर उतरिस रे, दूसरा, हाँ। तीसरा, चौथा। हाँ। उतरत उतरत तो टोटा तक ले चल दिस भैया। हाँ, का कहेस रे? फेर पूछिस तोर फिल्म के का नाम हे, अइसे किहिस। हाँ, का कहेस? मैं केहों गई भैंस पानी में केहों। पिक्चर सुपरहिट होइस का रे? नहीं बे, भयानक मारे हे घिल्ला घिल्ला के। अइसे? अरे वाह, वाह, फागू भैया फोन लगा रिहिस रे। अरे कइसे रे? ओकर तो वहाँ सुरता वाला गाना हिट हो गे रे। अइसे का? चल, हमू मन रोल पानी मांगबो, इंटरव्यू देबो का? चलो, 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 चल, चलो। एक, दो, तीन चलथन त फेर। हाँ। हाँ, एक, दो, तीन। तीन। टुंग। कइसे, बढ़िया लागिस? अउ देखना हे कॉमेडी, अउ देखना हे, थोड़ा देर बाद अउ देखलाबो, है ना? जोरदार ताली बजा दो भाई, बने लागिस होही त।